त हउ छेकन बैगली अच्छा राव रे हनी दीदी जी तंती भी खासा दिए काहे हम नहीं ना में पूजत का त कोई आइल हटे हां देखिए अम्मा जी रौरा अलगा बिलगा बानी अपन रौआ अलगे पूजी हम अपन अलगे पूजम अजी होई है एगो बचल बाटे आ कनी हम त काहे खातिर दे तू बताओ अलगा न बानी हम पूजइए ते घिनु कोई करी की त सास कर ले की त पतो ही कर जी देखिए ई सब रौआ अपना घर के अथु बाटे मैटर बाटे रौआ लोग समझी जाए एकरा में हम का बोल सकत नहीं हम कुछ नहीं की बोल सकत ई त बड़ा एथी लेखा बाजी अब ये बचल बाजी दीदी जी अगर पसंद आई बता लेके ना का होई हमर इनके हमर देखा देखिए ले हमर दादा ही सिकर रहले दादा इसकी से कल जाला का हमर गांव में नाम होबे बस मर गइल बानी हां तो तोरा खातिर मर गइल बानी ठीक बा बाकी पूजैया में तोरा मरे खातिर तू ही बताव कनिया हम मर गइल बानी बाकी पूजैया खातिर नहीं हम मरल है अब देखी जैसे जैसे के अलग अलग तू ही तब कर हम ना करब कोई एक आदमी करो तो दू को होई और मरवा करी चाहे ना करी हमरा माना नहीं करे कि हम अपन लगा से करब तो ये जीरा और काली माई अलग हो गइल बाली यहां के काली माई हां अलग हो गइल बाली जब बात गेल तब फट गेल दीदी जी हैं अब देखो मुंह से मार के बोलते नहीं आदमी के सामने इज्जत से तनी बात कर का कहे से तोरा कन कोई सरे तो कर पतो ही गांव में छुट्टू ही है तोर शर्म लजबा ई त काइलिसन कौन काइलिसन अभी तो भिख मांगो ने वो कहत रहल ही गोर लोग के घर भिख मांगे चना भूला गइली सब चना मांगे गोर चना हां खाओ थोड़े बात बतियावे हां हम के कहि त चली बनी काहे के त हम गांव घर में घूम फिर लेल तू तभी 4 दिन के कोने ना साल के बस घूमे लगली चाची जी हमरा दुवरिया पैसा नौ टंकी मत करी जमानत तनी के अरे कोनी एकर लाज बल्ला है बा एकर खलड़ी के देखी तनी कैसे बेहाया नहीं बैठू बिया खलड़ी होता है खलड़ी त लाज बा ए जी 70 रुपया ल 70 रुपया ल पूजा ए कनी ई का करतड़ू हो तू त बुझात नहीं खे देतड़ू ओकरा के काहे के देतड़ू हमर सामने गलत बात कइलू जान जाई बेटे जी चाची जी अभी ए जरा गलती बतियावत नहीं हमारा ले एकदम रहुआ गलती तू बतिया पैसा के नंबर के लालची और तार द्वार पर के आई पैसा दी पैसा हम जाए तार से बूढ़ी संपत्ति है तू बहुत ठगत जी देखी हम बूढ़ी है त देखा लेके जाए हम कहत है नु तार के ना दी है हमरा से लड़ाई झगड़ा मत करी हम तो भाल बाटे रो त पतोहियो से नगर नटी लागत नहीं हां हम ना देबे ठीक नु बहनी बटे नहीं के भाई हमरा हाथे हम अपई दे दे ए कनी अभी त लेके गइल है 70 रुपए तक दे के गइल काहे तो ऐसे झूठ बोलत है उनका संग बहनी भइल बा ई हमरा संग रहुआ बहनी होई हमारे नहीं के बुझात तू सही में हमार पतो है तू कम नहीं तू एक नंबर के खचड़ी लग तू ला धर पैसा धर और ई तरह के पैसा हम तार बूढ़ी के देह कह दियो ताई रहली छेकन गो हां कह दियो छेकन बाई रहली हां ठीक बा लेकिन रहुआ सब अपन घर के झगड़ा लड़ाई अपना घर में रखी हमरा के मत आवे दिन जा जा वो तो हमारा मालूम बेटा सिखावत और 4 दिन के करी करिए ठीक नो पसंद है कोई के खोजी तो बोल दही वो कहे के हमनी के काम है के 2 एगो 3 गो मल बेचा दे बताओ होई तो हमर पतो से 24 दिन लागत है अच्छा उनका जाता नहीं धीरे से पटक दे उनका फूट जाइए ना करी हां ना रही कल सा ना नमी उ पूजी हां चली हो ज्यादा कलसा त मिल गइल अब जाता नहीं आराम से ली पम पोतम झाड़म बटरम खेलावाड़ी हर जगह कुकुराट करतिया हर जगह कहाँ हो कन्या कहाँ रहो तनी ए दीदी झोला चक्कर लेके गई रही बाजारे हो अब नमी आ गइल नु काल हई कहाँ हम कलसा लेके आवत तनी आहो और सास तार सासा ससुरा के जिम्मा ले ले बानी खेलवाड़िया के वो जो झगड़ा कर देलस से कहती हम धर्म कलसा के ते धरबे चाची जी रो कलसा नहीं के मालूम काली में बंटवारा हो गइल बड़ी एक कोनी है बंटवारा हमका कोनी आदमी तो पूरा का पूरा काली में के बंटवा दे देवी दस्ता तक बटाइल बा अजी अलग अलग रौरा अलग कलसा धरा में अलग हां अपन अलग धर्म अलग बनता अलग ना धर्म बताओ एक कोनी है कहते तू मर गइलू और या गइलू तू अलगा हो गइलू त हम काली में के बांट लेन काली में के कोई दुनिया में बटले बा ना माई के ई बाटती है कने कतनो अलगा हो जाई जाला सास से लेकिन देवता पितर एके ठई सासे के पूजे के नियम हटे ए दीदी जी रवा दु मुहा लेका मत बतियाई रवा हमारा बारे में कहनी बोले वाला के एक ठई पूजम के 2 ठई पूजा बोले वाला देख एकरा कनु कतनो तू निमन बात बतिए बनू तू एकरा बेकारे लगी जान जे है कनी कुछ कह एक नंबर के 76 या 76 दिन पर हां रे खेल बढ़िया तोरा 76 यानी का तोरा 76 यानी का तोरा ले तोरा 76 हमरा काहे तो 76 कह
कहले ह काहे कहले छेतरी अब क्षेत्र न कही देखा ये कन्या ना हम तहरा पक्ष में बोलता नहीं है ना चाची जी रौरा पक्ष में बोलता ए कन्या मत बोलो मत बोलो दुनिया के बेकार हित है लगी कन्या ओकरे बोलो एक तहरा के हम बताई नहीं कन्या हम लड़ाई नहीं खिला रहे दी हम रीत तो मत सास बताई पके बानी का रीत मत बताई रौर ससुर निकमाई त ढेर पछरी तनी का नीमन बातें खराब लगता है नीमन बातें खराब लगता है जो बात ये बताओ ना बताओ ता दिली लेकिन समाज में सास के बड़ जेठ के गाड़ी ना देवल जाला न पूजे अच्छा आ सास गाड़ी दी हन सास गाड़ी दी हन मन दिल साफ क के आ देवता देवी पूजा के तहर बाल बच्चा आगे मुहे बढ़स एकर से अरे कलाबे नहीं सरापति त बाल बच्चा हमर बीमारे पड़ जाई हां बीमारे पड़ जाई सरापल करी राव एकर बाल बच्चा राव रे नु सुतिया उठी ए दीदी जी सुतिया उठी सरापेले बुढ़ पकनी सुतिया उठी हां नहीं तू का कर रही हमरा के चार चौसा छली से त वहां बाबो छलायक वहां बाहो वो छलायक आय दिशा देखी घर कर हमर मूड खराब हो जात जब जान देखा कनिया दुख मत मनिया हमर माथा न एकदम पागल हो गो कर हमर समझ का करम सब घर के इहे बा लेकिन अपना में समझ के चले के बट जाए दिन नइखे ओकरा से खिस पित बर्दाश्त हो तो रउए तो बात सह के रही घर के बड़ जेठ हई का करम देखो उ तहार बिचारे गो कर बिचार कतना में होता है आ देखनी अब बड़ जेठ के ना गरियावल जाला देवता देवी नु पूजे जाता री कनिया देखा तू बड़ हो तू पता है बाड़ू कतना त सस्तर से खुश है हमार पता है कल भी हैं आ जाए दी समझाई अब का करम ओइसन आइए गइल शीतला मैया हम करी त हमरा आगे ओ करी त ओकर आगे शीतला मैया आ सच में अगर हम पूजा करब त हमर बड़ी ना त ओकर खालसा आ जाए दी नास्त कहल जाला ऐसे रौरो मन दिल साफ क के आ पूजा पाठ करी हां हम त करबे करब हाँ, शीतला मैया हमरा के तू बस देखी है शीतला मैया जाती कनियो जात ठीक बट जाई हां जात बताओ हो हई ऑफिशियल गल के सास पतोहिया काल साधा के पूजा तारी सन ऐसे करे के चाहिए ना करे के चाहिए ओ भागे दुर्गा मैया आइली मोरा आंगना अरे आइली मोरा आंगना लिपावा सखी आंगना पुरावा चौका चनन आहो भागो मैया आइली हमरा जेही आंगना लिपा सखी आंगना चौका चंदन से सखी लिपाओ जेही आंगना आदमी का आवत हो त बाना खाली छापल गीत छाप देवे के बटुए कोई ऐसे के कहत रहे कोई के कहला से हमार जौन बुझाई तौन हम गब जौन बुझात अरे बुझरिया बोला कहत तरी मान जो काहे से करत रे आय कहाँ बिलमलू हो ए मैया कहाँ बिलमलू हो ए मैया मटल दूधवा से रहिले भवानी मैया कहाँ बिलमलू हो ए मैया मटल दूधवा से रहिले भवानी मैया कहाँ बिलमलू गलिया के गली घूमे ले मालिनिया हो की के होली है ना हमारे और हुल के हरवा हो की के होली है ना सुना ता गावा ता कि हम काहे गाई खाती हमरा वाला ना का तोर गोल का किते गतनी हमार मुंह नहीं थे आ ए हम पूजा कर करे झगड़ा नहीं की कल चाहत बुझाई हां एक जगह चाहत रहे जे तो जगह ना पूजा कर चूल्हा है जा बेटा हमें जो नहीं पपता अब तोरा ही नहीं पता नहीं आ दो चूल्हा फरवाले तना कहले रे बुजरी अब बोले मान जे रे बुजरी अब बोले मान जे जय काली माई तू ही देखी है दुर्गा माई जावत रानी हो ये सेवा काया रानी हो ए सेवा का रही ए सेवका बो बाजी ए सेवका बो टाइली बलकवा दे हाथ दे रा भइले हो अरे गर्दन का नस फट जाई अरे ये दुगोला होता कालेली शीतला हो की हम ले बोना तो हर और उल के हरावा हो की हम ले बोना
ई का कइले बस घरवा में दुगोला कइले बस तो तोर मेहर कइले बिया तोर मेहर के कहनी नमी मत पूछ रे बाकी नहीं खेऊ मानो एक एगो घरवा में कोई जगह ना में पूजाई तू अपन मेहर के समझा को पूजाई देवी देवता 10 गो खेली स एगो काली माई है ये गाना में तोरा त नहीं हेने जइहन हमरा देना ही हन देखी है जे काय तो कर्जा का खइले बाड़ी तोर कर्जा का खइले बाड़ी तोरा दे तोर मेहर के कर्जा का खोलबे तो तोर मेहर हम करो कहत नहीं एगो बात जान जाई अगर इनका बस में रहो नु इनका बस में त डाइन का तहरा का तार बालो बच्चा के तार में हरियो के मुआ दीही ना गई फालतू तो बोला छोड़ दे कि ना एकरा के ना नमी में को के पेस दे हबे करो के ना एकरो को 7 गो काली माई के नाम से टेस्ट टिकली को सुननी ना सुन ली एकरा के ना का पुता ए मैया मटल दूधावा ए मैया आइले एगो पूजा है घर में मना कर अपन माई के एगो पूजा है घर में नी मैया छोड़ दे माई पुरान भइल हर शुरू से पूजा आवत ये पूजी का कहनी हां माई शुरू से पूजा ताइल बिया तो उहे पूजी जब तेनत फट गइल त फट गइल जब लगा बिलका कोतली तो अब का बचल बा कि रउन माई पूजी हो तो देवता पितर बटाइल बने हां हम अपन पूजा करम अपन करहन रवा के सुखी सलामत खातिर देवी माई से घर करिहन करिहन का बो ना को तो केकरा खातिर करियो केकरा खातिर नमिया करतिया लइके फइका बाल बच्चा खातिर हम नहीं जानत हम नहीं जानत ए मैया देखो ये तो बाबू दिल्ली पुपत के आवे गोड़ धका बैठ गई दूधवा से रइले बा तोर जतना दिन उम्र ना भेलता तना दिन से ही पूजत में होती है माई निमिया डोले पटाइया डोले आय दादा। मनवा डोले माईया निमिया के डाल कब ले हिलाइबू तेरिया कहां अयो टाइम आई गमो के हिलावे के पड़ जाई ए मां देखा तनी गमन नहीं पुड़िया पूजा मत भार भास्ट कर समझ माने निमिया के डाल कब ले हिली कयो टाइम आई गमो के हिलावे के पड़ी हां आओ तेरे बात निमिया की आई दा दे ये के भी पूजा होई चल कहीं छोने जी काय मसाल से छोने रहुआ झूलू हवा हो मार दे पीछा सब अबे मार दे फाड़ दे बुझाई ले झूलू न खलवाड़िया कुछ कह देले बिया हमार मरद के मरद पागल आइल बा कुछ कह देले तब ना हमर के तोर भयो पापा कर दे तोर भयो पापा कर दे सबके कर दे सुनो तनी ना तोरे करे के नहीं तोर भयो के कर तोर बापा कटले बानी सब के तोर के काट के बैठा के आ चूल्ही में बैठा हम देखत नहीं के जोन तोनी के फेरा में बाड़ू सनु ए तोनी के लागी ना है तेरे पूजा वाला रे घर में झूला तोरा पूजा करे के बाद जो वो घर में पूजा करो ने किनारे पियासी ए पियसिया देख गावे दे खाली पियसिया बररिया झिंगा होई अगरया एके भी रही एके भी तब पूजा होला एगो कोने करसन एगो ये करसन कोन जासन एगो ने हटाव सरी जैसे प्रेम से बोला ए मैया नारा लगाव जे कर लगाव ए मैया सेवका घर वाई हमारा शीतला जे माई काहे है कइले बड़े ना क्या बता अरे का हां कोई दे बुझरी के हटा ले कल सा हटा ले तो जीव के काले हो तोरा ये तेरे कोइला से काली मैया जी हां देख ले कैसे तरह के डर वो ना वो साबर मतलब नहीं छे यार हल बड़ी तोरा अगर अपन है तो ऐसे पादर तो मर न जाईऊ हां देख लिए है तो केले तेरे हो जीरो तो तुरंत बुझा दे ना तो तालेगा सीताली मैया आई है हमारी आंगना हो यही कोइला से काली मैया जी हन अजी चाची जी पैसा ना नहीं नहीं। हमर सास खोजतनी आही रे मैया अभी खान हम पूछले हई हमर हे चाची जी जाना तनी हमर सास कहली कि गलत हो जाई अब सगुन हो जाई ना जी दीदी कबेले हम भौजी समझावत तनी बतावो तो कोहन भौजी हऊ हां बैठो भौजी, बैठो। अलग पूजा तरी जा भाई बताओ हैया से काली माई आई हैं देखो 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 मैं तारा के बताओ तनी हैया से काली माई जब हैया से घर में सहेली हैं हैया से काली माई आई हन तो ये बताओ कि हेने जे है कि हेने जे है तू ही बता है नहीं तोर कर्जा का खोले बड़ी हम शुरू से पूजा तने अभी भी आइल बेस ना हाजी चाची अब सुना भौजी तो रउआ के ई बताओ तनी कि मानत तनी कि उनाई की मानत जिदी आइए कबले कि हम अपन काली जी के अलग बोलाई तो रउआ रहे दही हम अब तू ही बता भौजी अगर काली में हैया आई हन आ देखियन के लड़ल बड़ी सन अपन पूजा तिया करते अपन कोरा अपन कपाल पे के बोझा उतार के आंचल में डाल दी खाती डाल दू कहती तोरा से मत कला बिन्नु बिया अरे अरे पूजा पहले हमार बतिया सुनबे करा
तू ही बताओ भौजी अगर हैजा से काली माई हैसे होई हन हैजा से मान हैसे होइली हैजा दोनों आदमी देखन के जब लड़ल बाड़ी हेजो जाए के बा नेवता बा हेजो जाए के बा नेवता बा हैजा काली माई बाड़ी कुफुत में पड़ के एकनी के लुफुत देख के भाग जन की ना भाग जन ऐसे बुला के नारा लगावा कारा लगावा आइए बोलिए एकदम काली बोला शीतला माई की जय आ गोली देखियो तो का रे काली माई की जय हमारे घर आई हन देख हम बुला देले बनी हम नेता दे दिन तो हमारे घर रही हां लेकिन रउआ बूढ़ा गई नहीं कि रउआ लग समझ में ना आई हटे ना कि बेटी पतो के संगे कैसे रहल कहे लगे हमर बेटी पतो एकरे दुगो बात कम खा के दे तोरा जब से जाना तेरे को जीतिया लागो रे तू कटैस ना तोरा चुप रह तारा लाज लगे के चाहिए हमारा साइड लगे जाओ आतना दिन ले पूजा ले अब तोर भार जब थामती है तो तोरा छोड़ दे बेला का भौजी तब का हैं तब का काहे है अभी सास का सौहर बाटे ते करे छोड़े के ना चाहिए मतलब सास छोड़ देला कि पतो ना छोड़े चाहिए हम बनी के हम चाहे लेकिन हम कोहनिया चाची पूजा हमार कपार पर बोझा उतर रहो अरे वही बात भाई हमर सास हमरा पे छोड़ देली कि जो तू अपन पूज पाठ कर फूल देखा जा तने दोनों बोल जा दोनों जाने मत बतियावा हां रहो ना भाई नहीं लेकिन हम पूजा लेके सास हम फूल को द के देती तो पूजाती तो हमरे के कुल ए बताओ तो कहता कहानी है सुपर विचार था हमरा के ओही के तो चलता उठे ही हुआ लगा भइली के करा बस के भार बताहर के करा बस के भार बा हो 36 किस्म के चाय भोग तो बना के खा अपन भोग ओही के पाछा भइली तारे के बुझातटे अरे रउआ के करे बोला था नी जी देखा ना ओकरो पे दाग ले भैरो भैया का दुनिया इहा काले ठीक है कोई तो कहले लो ने कर बेचारा पटल में ए जी पैसा पहुंचा दे देख लिए ऐसे रमाई अपना 36 बाई जहां झूठो ताली बजाता तो ताली बजावता तारे देख बजनी तारे हमरा वेला ना सुनी जा ए कोई एक आदमी शांति हो के कर न तो दू टाइम पूजलन तो घाटना घटल हमनी के गावे से भई रहे बुझाइल सिखाए जाओ बुढ़ो कनी के तो रहे चुपचाप लगा दिन के तू तो ये तक सीखिए काइल बाड़ू दुनिया में नो कोई सास को चुप ना करावेला पतो है तो चुप करावेला देख का दुनिया बोलत ये बराबर ओही में चलो हो जल्दी से हमें तो कल ही पानी नहीं भर दी कल समय में अब भर के ओकर बाद ले आए बैठाए जे सब करे ओकर आगे आई दोनों पूरी पका के तब लेके आओ सन हमारा के तो बात करो सब पूरा बताओ हो आज ऐसे कोई के बेटी तो मत करे ना सन नौमी में विदाई ना कर जाला अबे कोनो बात हो जाई तो केहर के आदमी होई हन भौजी तू ही बता हमर तनको नीक नहीं के लागत जान जा किस बरो दटे मर जाए के मन नहीं के करतला पहले हाथ रंग पहले बतियावत रह त काता ना लागत रहे कि बाप रे बाप एकदम रामे मिलल बा न आयो लागत कि रावण से बह गई न भौजी बतावा हमार जीवन एकदम नरक क देलु जा जान जा ओइसन लइका ले बियाह को के सब पियो कर खवा कर एकदम लांगटा खानदान बा ओकनी के जान जा नौकनी के माई के लाज बा नौकनी के बाप के लाज बा नौकनी के भाई बहन के लाज बा बापे बेटा बैठ के अंगना में दारू पिएलो सो जान जा दुन्नो हां कैसे हम बर्दाश्त करलो हमी जानता नी सास ना कुछ बोलेली बुढ़िया तो साफ खेलावाड़ी ले कही क के हंसे ले जानलू हमी जानता नी वो घरवा में हम कोई से रहो तनी ये तो लंगाटा बाटे यही के मारे आदमी लागत नहीं खाता आदमी डाट टपोट के भगाइए देतन तो कहत कि हम दूसर बियाह कर ले पहले कितना उ बदमाश बा उ चप्पल से निकाल के मारे लायक काम करत आटे जान जाई भौजी मर जाए के मन नहीं के करत कहो जानू अभी रहे त नौमिया भर मेला वाला देख लेम तो जाइम ना हो काली माई भी मेला लगी हम ये सोचत रहनी है बुच्ची जी रहुआ रहती तो रहुए बहाना हमनियो के चलती जा जब बताई कि ना मिठाई बनी ना कुछ बनी वनी नहीं अब यही तरह आदमी छुचा आते जाइए ना हां लुगा वापस चुआ ले लू दी है तरकारी माई कहां बिया हो कह द के हमरा के विदाई करत या नु तब दोबारा हमर मुंह देखी ई जान जा मुंह देखी हमार ई सब ना कह जे लेबो त यही तरह काली माई के पहारा पड़त आटे काली माई उठाइए लेती हमरा के त ठीक रहत भौजी जानू लुगा पहिरल जाला ना कुछ कइल जाला ए जी बुची है ले ले भौजी सब फेंक दा होने हटावा जा होने तो क्या करब दगला मरद में रोल तो चाहिए ना पड़ी रवा के बोली उहे न कहनी बतावा हो हइसन मरद होखे ना त कोई के ए कन्या बोली हो बनल हलुआ हलुआ बनल बना तो ओकरा के छाप के पंखावा के रख आ रख के बर्फी नियन काटत तनी अच्छा ठीक का करबू जो बर्फी लेखा काट के अब उ न दोगलाई करत हमनी के उनका संगे ना दोगलाई करे के जी का करबू जा बोला ना का करबू जाऊ हमनी देवे के नहीं उ खइया नहीं
देखा तन तू लोग कैसे देता उजा देखा तन जा कैसे देता उजा वो त मऊ ताकते बनी हाथावा से छीन ले बगावा ले देखा तनी जब वो हमारी इज्जत ना करियन त हम काहे के उनकर इज्जत करी हो जाय दी यही तरह मार पीन कर रहता ना हम दामाद हई दामाद हवन तक आगे में चढ़ के मुती हन ए जाके दामाद हवन त आओ आई छोले बड़ू तन रंग तनी से थी लेकर अच्छा बताई रहू रे कि नमी में कुछ ना करी जाला तने के समझता ना हइसन मर्द होके न सन हैं गोबर खइले बड़न जानलू गोबर खइले बड़न यही से पगलाइल बड़न गोबरा खा के पगलाइल बड़न बड़ जेठ देखा तो फोन फोन करो तरन बतियावा तू हमने बतियाई हे तरह धके कह दा नइखी न तो छोड़ दे मत उठावा जायदा कुछ कहत हयन कि जल्दी तैयार हो जानलू कहत हयन कुछ माई कहां बिया बोलावा करके बोलावा ओकरा से नौ छो बतियाइए ले तनी हम बोलावा बोलावा करके घर में नहीं फोन भगवान कोई तो ना हमार जीवन बटे हम जाना तो नहीं जे पका पका बोलो तो नहीं जे जाइम तो पक्का हमरा के मारी गरी आई नती हमरा सो मालूम बटे ऐसा ऐसा मरद बुझले बिया करी मतारी के मुआ दे मार के बरा ओगने में ओकरा के प्रणाम आ बदमा जी खुश रही ए जे भेट हो रे से ये बताई मर्द मेहरानू रो अपने में काबू रवा के कतनी ऊ का कते हम सुन काहे लगिए घरवा में बैठ के बोलत ये तरह सुनत नहीं कैसे फोन पे बतियावतिया के सुना राउर बतिया सुनाता ई बताई हम कुछ बोलत तो ऊ कतना चढ़ के बोलतिया ए महाराज जो बोले इज्जत आबरू रहे दी जब इज्जत करे जो ओकरा सब रही छी आ जल्दी ओकरा के भेजी कहां भी ऊ घर में तैयारी भइल बेकरी के भइल हम सब करा देले बानी मत लंगटपन करी लगन पर तू ही देखलु हमार भेजो ओकरा के जल्दी भेजो हम घरे ना जाई भेजो हम ये द्वार पर बनी ना हमरा जाई के नहीं खे पाहुन के इज्जत नहीं है का हमें घर में का पाहुन हई हमारी इज्जत नहीं खे पाहुन नहीं ऐसे तो लगनपन करतनी पाहुन ना रहती ना कातना तू लोग डंटा डंटा इज्जतदार कतना बाबू लोग हम देखत नहीं छी कतना इज्जतदार बाबू लोग और पाहुन यही तरह करलो ना के हम अपना बहन के मेहतर बरियारी ना करी ना कि ना जाई हमारा घरे नमी ना पूजाई हे जना में पूजाई आर को अगर मन बटे तो फिर हुए बात फिर फालतू बात ना महाराज कैसे बात एकदम फालतू बात ना हमारा घरे पूजा पाठ करे के बाद वे कहते ओकर मन ओकरा मन से चलम हम के हमरा मन से चली रौरे बेकथी आज ना त कल रौरे घर में जे हमरा घर गुजर काहे के बॉस कइले बनी जनी काहे के बॉस कइले बनी चल पानी ना भेजियो ओकरा के अपना जी भीतरी ए महाराज घर देखो तटे आदमी तू का कोई हमार गांव घर के देखो तू जा के पूजा पाठ के दिन कल बाटे आई भागल बिया नहीं हर हमार आदमी नहीं खान हमार गांव समाज नहीं के हम समझ ले जे ना विदाई करब तब हम कहते नु विदाई कर दे हब विदाई करी जल्दी भेजी ओकरा के है दुआरा पे बैठा दी सुअरियन लगा घिसिया के ले जिम रो भेजी ओकरा के अभी ऐसे मत कर देखियो ताकत हम हाथ जोड़ी बा चली रहा हां तो जोड़ी रुआ करतनी उ बिया कहवा अरे घरा में गोड़ा हाथ रंगत ऐसा अगर भौ जाए तैयार करत ऐसा तैयार करत ऐसा बुझाते कि उनका जयमाल पे जाए के बा कि स्टेशन पे जाए के बा उनकरा हैं लंगटे बैठा दिलाई के हाँ। मोर मिठाई ना दही ना हमरा नहीं के जरूरत मोर मिठाई के हम टूटा फूटा काहे कि मोर मिठाई खाती तारा में 1.5 घंटा मगोरी ना महाराज रावा कहां टूटा फूटा लोग तनी टूटा फूटा तो हम बनी बोले बनी हमारा आगे टूटा फूटा लड़की देती बोले बनी रो हमारा आगे टूटा है तो जे टूटा फूटा न रहेलनु आ जे महंगा के रहेलनु तू रोवे लगना बस रत कर लिया बोलाबो गजब बात चली घर चली रह हजार तारा से ना फर जाई छोटको का दीदी हे जे बैठल बड़ू गाना बड़ा हाला सुनात रह घरा में रही तो कुछ भइल का ना तनी फुसे सुनात रहल हो पूजा तक जिया पूजा नमी में जिया बुची कहां जातन जी ना जे सन के लागल हमरा भले हमनी लोग कहले नहीं कि त का होते लेकिन लागो तो ओइ सोना के आ मम्मी जी भेजे तनी जिया बुची के पता नहीं नमी बाकी ना हो नमी में ना गोड़ रंग जाला ना खोइछा दिहल जाला ना नया साड़ी पहना के भेजल जाला हमरा का पता बले खाली अपने नु हम जब में रहसन दोनों गड़ी बतियावत रहसन माई दाइनियन बैठ के हमर लड़की जाती या तमाशा कइले बड़सन हां आगल दामाद घर में तो उनके पते नहीं के हां और चल से टोना कर दे हम डाइन कस दे हम और हर जैसा ससी तक के पेश दी माई कहीं का काहे से बोलतनी मम्मी जी आज के मुंह चमकवा दे हम जानू त नहीं माई के तोहरे तो लटपट से खेले तो पहले से ना रहली जब ले आइलू तब ले घर बिगाड़ दे सिखा दे नहीं का अबे हो तो चलत रहे नहर में ए तो मूड खराब मूड मत खराब कर का भइला गाना में काहे हाला भइल हमनी के त अपन घर में सुता रही जा आई बेटे पहुनो आई बेटे लंग तब फोन कर त कहत त दीदी जी तो हमरे पूछत त हम तो कहते बानी
कि जैसे लागत कि पाहुन बुझता आवत लिए जैसे आई बनता तैसे का जैसे तोनी एक बार बोली सना में का खाला बा खाना ए मम्मी जी साचो के पाहुन हां आइल बन तबे न कहतनी आइल बड़न हां हौ जा के रियावा रोवती यार जियावा रोवती तन जैतू सन फिरिया आई अकेला कतना वो ओरियावो ऐसे करे के जा नमी न चढ़ल बा अरे वो भेज तनी नमी में हाजी मम्मी माजा ले तो जे माजा हलवा काट देले बानी हम ना नतिया के तो हलवा सब कर गइल बतनी हमनी लोग कोई आइबो ना कोई लग कहे कि हां जी अच्छा लेके नहीं माजा ले कैसे माजा आदमी लेके जा हजार में आदमी तो तनी सराय सलाई लेबे तहरा से हम बड़ गोतिनी बाड़ी तहरा ई होत ना बुझाइला कि पाहुन आइल बंटा के तनी कहीं तू जाना के हो गई अरे ऐसा बात नहीं के दीदी जी हम ना हमरा ना पता रहला फोन करके जब लगना हो गरी आवे के हम आवत तो दाई चो तो तोरा के छोड़ देई हम लेनी फोन के हमरा के इज्जत से बतियाई त ढंग तान आई कौन एंगल से लोकत सन बड़ फांसी ने भाव तो सरे हम बतावत नहीं तो उ कहता ना कि अपन बेटी के रखी हम जाए दूसर बियाह करब अगर आज ना ओई जगह से चौकट लंघल तो जिंदगी भर वही चौकट के भीतरे रही हम कनिया दादा तार पर आनी तू ले जा काहे ले जा नमी में काहे ले जा अब बड़ के एंगल नहीं खींचनी भाव तो कैसे कहत आता ना रोवती है जिया फाड़ के गाल एक बार भी गलू कर भी तो हां नंदी काहे रोवती है जान जब तब नु जाइम जा जी काजी घरे में कुल चीज हो जाता कुल करे मारे वाला घरे में जाने चुप रहा तू तैयारी भइले बाड़ू रोवता हमरे के देख के जरी ना दीदी जी रोवा हमरे के जरी ना कि छोटो के कैसे घर संभाल दिया तो रोवा अरे तो उहे हाल बा देखा कने तू आ जाइल बाड़ू हम इहां 10 बरिस से आके सब घर नंगुरी पर न चले रोवा 10 बरिस ले आइल बानी नबला भइली पछिला भइली कुर्ता उहे हाल भइल ओला तटे करनी ना धरनी उठा भी बदरनी होय हाल बा तो हम लोग के दुनो जनी के कर जा अरे शरम कर तरी देनी हमनी के बतिया के हुनकर मोच कबार देम जा हां तो बढ़ कुछ के। खबर ना तो सुन नहीं बतिया ला ना हमनी ऐसे बढ़ के। ए दीदी लेके पानी में मीठा जाइए पाहुन जी बैठल बानी जाई हम ना जाई हम नतिया कहना कि हम गाड़ी दे देले बानी हम तो जाते बनु कम मोबाइल पे पीक दम फोन रवा जाई चल रवा जाई बतिया जाई जा नानी में आइल बड़न लेके जाए फिर नानी चढ़ल बे महारानी के दिन चढ़ल खाली बैठ के नया लुगा तो ना दिए नया लुगा ना दिए हां नया लुगा ना दिए नया लुगा कैसे दियाई हो अब तो उहे जने खाली के पहिरे बैठे लुगा ना पहले उहे दे हाँ तो जा दी हम अपन लुगा जन उ तो जन पहिरले बाड़ी तन पहिर के जाते बाड़ी हाथ गोड़ कुल रंग देले बानी सब जुटा देले बानी ओका नती के पानी पिया के ओही तरह लुगा तो बिना खोइछो के खोइछे ना देबे के ना दे खोइछा? ना माई जी के खोइछे ना देलु ओकरा खोइछे तक विदाई करबू जाय दी तब ना दी हाँ? ना दिए कहबो ना करिया सब हाँ। पैसा दे दे 1000 रुपया जाके अपन मिठाई के लंगटपन तो लंगटपन ना सही हाँ, हाँ, लंगटपन तो लंगटपन सही ओसने कुल दवाई के पर हम उपाय देले बानी कि मार सेवा करत रही ना बुढ़िया के 3 बार तेल लगावत रही ना अब एको बार मत लगाए एको बार ओकरा को दे जाई लगवावे मत लायक दी बिया हां लगवावे लायक बिया ओकर मुंह में लगवावे लायक खाना मत दी ओकरा के हाँ। हां का करी ओकर सासु का करी हां रह देले हां अरे ओइला फेर कहता तेरे भाई बेटे कहां बड़ो हम घर में ना जी पानी हमरा कितना पियम हम आई हो अरे राम जी। कहत चली घरे ही तरह तानी पानी हम पी घरे बैठी आराम से लिया के जाए दिन भर सब हम ना जाई हम ना जाई बेचारी रोत रोत फेकर उनकर चल। गाल खाइल बाटे चल हमार तो एकदम कर में लिखल बाटे फूट इन्हीं का पाहुन के तो कोनो बुझात के आगना में वैल्यूए नहीं किया है ऐसे पाहुन के बेदीन आदमी करेला बोला के आगना में बला बला बाई चाय के करतनी हम पानी नहीं का पिया रहे हो प्रणाम खुश रही अभी आप पता का बनी हां हम तो आइल बनी परसों से खोज खबर बा सुननी है जते से परसों से आके का करत रहनी है गली गली लड़की खोजत रही का माने हम पाहुन खोजत रहनी है लाफड़ा नत बतियाई उ तैयारी भइल बिया कि नहीं हमरा से बताई ऐसा बतियाओ तनी धारी पानी पी स्पेशल रह के रसगुल्ला मंगावल बा भाई ए जाके फेमस है पाहुन है आलू से पानी पियल न आलू आय। कैसे फेंका तानी आलू से पानी पियल पाहुन आलू ना है जाके फेमस मिठाई हट तनी मनी फेमस मिठाई रो लेल बनी काटी ना बड़ा गुब देना कट जाई काटी तनी में गुबगुबो मिठाई लेके आइल बनी ना हैं जाना तनी जाके फेमस मिठाई है जी तब देखिए अब वो हेवी में जाते नहीं जन्नी के ना बोलाई मन से हम लिया के जाई अरे लो में जतनी हां ऐसे हमारा घर पूजा पठना वाला हमारा घर नमी ना मनला नमी है जमनेला नौमी में ना ले जल जला ना नमी के रौरा समय में बहुत बाटे कमी बुझनी अब बताई ना खोछा दिया ना नया साड़ी दिया ना हाथ गोड़ रंगाई कैसे हम जा हम एगो साड़ी भर के का बनी हम कि हमारा मौगी को साड़ी भर के दिया गांव नगर का कही का कही गांव नगर हमर बेगवा देखे का होता
नहीं खे देखे आता और भौजी बोली हन कि ना बोली हन भौजी हमार है कि राउर है बताई ना हमार हुई भौजी के राउर हुई जी की शिकायत होई कि ना पानी मन शिकायत होई हमारा आई में किन दम करा के साड़ी हम किन दम गाड़ी ढेर बोली पानी पी ली पानी पी ली पहिले सुनी ए चिड़ै के जान जे लेकिन के खिलौना लागल बा चाय पानी हमर बाप दादा तक पियले बारू हमरा के चाय पानी पिया बतानी ना दम दे तब दुख बा आधे टाइम से तब बुझे त दुखे बाटे ना दे तो एगो दुख बा दे तनी तो 3 गो दुख बा मोची का मार दे कोबे से घर में रौदा से हमारे एगो आगे के बार कबरी रोकोस के बार तनी हैं मैसेज तक से खींच दे वो तो कहत रौदा से एगो आगे के बार कबरी अच्छा बताई रौदा जैसे चमक केल बनी वैसे हमनी के नाना चमक के ना जई हन हो जावा तो लोग दुनिया का कहि जी रौदा हमारा कैसे ना जीवन हमारा घरे पूजा पाठ ना होला नमी के हेजा पूजा पाठ खाली होला नहीं पाड़ी नु हमार माई के ऑपरेशन भइल बा आंखी के काय करो ने नमी बात करो ले रहती ना रौदा को हम जवन हम काम करम हमार के सलाह देतनी रौदा तो सलाह ना ले लिया जाके चुतरकूट ऑपरेशन करौले बनी आंख के हां हां अखिया के परेशान करैले मैं हां लौकत नहीं खे छाय डाले के कढ़ाई में तेल डाल देती है नीचे तो कैसे पूजा पाठ होई लीली पीली चाहवा धरी रह दी के पिया दी जा आदमी नहीं के पिया तो का पिया लगे जरूरत लाए छोटा को तू बनाओ सुनी भाई कितना बढ़िया हम मिठाई फालतू ना तुम बोली हाल तनी फालतू ना तुम बोली उठा के सही ले तो निकलागी ताले बोले का हमार बहनिया लंगटी लेखना काम कर ले या गोइल ना नीनू हां चुप रह जी दिखा बोला तनी जी कुकुर का मुंह वाला बनी हां रौरा कटैया पीली लेखाई झाऊ झाऊ करत तनी निमन लागत नु अपन परिवार में जाई दोबारा रौरा कटैया पीली लेखाई झाऊ झाऊ कर देन तो जल्दी बोलाई करा के चली लेके बतानी ना हमने के इज्जत बापा भर ना ई के लेके जाई हमने के ओकरा के बोलाई कहने वाली जी बाबूजी ये डराना का लागल भैया बोलाई जीवन मन में जीवन बोल दे लोग ऐसा नहीं पाहुन का भइल बनाइया बुझा तक के निकाली जल्दी अभी ऊ यही करत ऊ यही जा हां भगान जा ये चाहतनी आ भगाई ना माता चलो ने बिया के जाके बताई जाए दूरी पवना का नाच करवाई हम लेकिन नाच तारा पहिनिया चले त नाच के चले रवा फालतू ना बोली रवा सुबह रही चरुआ फालतू बोलता दी अपना पहिनिया के मेरी रवा आज मर हसन हमनी के बहन के विदाई कर के माना ना करनी के उसे कि हमरा घर के परब तीज मानी है तारे घर के ना मानी ना चुप रही जी पूछे चुप रही जाके सतिया के घर में तांडव करो एकरा भाई के खाना मत दीजिए सब मातारी भौजाई सिखावे नहीं कि इज्जत से रही है हमनी के सिखा के भेजे तो ये बेइज्जत से रही है त तू लोग गलती करता लो गलती करबो तू बीतीन करा प बीतीन करा प आई है ना बहरी आई है ना हां का कहता है नामी पूजा तर बेचारी के सबक लागल के नामी के मेला देख के हां पाहुन खोजिए जवन नवमी में ना पाहुन खोजिए मेला में मारा फाइट नु को अभी चल जेबो मदनपुर तुरंत एको गो भाषा ना बोलबो कोनो विषय में बुझलू मिया या सन कहलू न तो झाड़ देव झारखंड से तो बस झाड़ देव झारखंड से ना तो रोई चल आवे जाए के त काम लागले बाटे अरे तू हटा ना तू काहे के केहू ना ठतड़ू हेने से ए जी एक नहीं है ना वहां अंदर चल जाए अच्छा नइखे का गोला पहुंचत ना के गोला चलत गोला नहीं चलत ठीक करने के कर गोड़ा ना नष्ट कर जी हां मुरु को गोइल प्लास्टर का दा घिसियावत ले जाई ऐसे कर तो विदाइयो नहीं करल छी आई दादा तार लगा हमारो हाथ चमकावे आवेला बुझाइल हमरो चमकावे आवेला अरे ना एगो चमकावे आवेला नीमन से लिया जी हां चमका चमका के बोलत तड़ू लोग जाई बुची जी जाई नीमन से जाई कुल जानी तो सलाह देबे खातिर तो कुल जानी आगे बढ़ू लोग सलाह देबे में केहू के कमे का तू कोई पे कइले बढ़ू अब और माई बहनी विदाई से ना पूरी पाइन करो ना एक काली माई ओइसन दामाद के हुके मत हइसन भभकर सरह सब केहू के दी ह हइसन अभी लड़े के मन करता है बजाबू हमारा जरा बजाबू आवा बाजलो आवा हो आवा बाजलो बजाबू आवा बाजा बाजा ना आवा बाजलो बजाबू खोली कुर्ता बाजा तो तू तो चाहता लू के पटवा कब खोली बस करी हो ए फेरे में मारू अपन कलन बहुत इज्जत सामान हम ये दे देनी बहुत चल जा हटो अरे चल
ए दीदी चली जे चल हमें इज्जत से बेइज्जत तारा ढेर मुंह बा तो चलो ना तू ही चौपावा तारा लोग काम करे खसी हमने किने से हमने के अपन टीम में हमने के फुल एंटरटेनमेंट पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे। इस के साथ भी अगले वीडियो में फिर से मिलेंगे। बाय।